जय राम, जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? आशा करत सब झन बने बने हो। संगवारी हो, आज मरका के मेला हे और मरका लगभग हमर गांव से 3-4 किलोमीटर दूर होही। तो आज मरका मेला जात हन, तो आप मन हमर ब्लॉग में आज के बने रहो। आज मरका मेला जात हन, तो साथ में आज मोर पत्नी मीना और मोर भांचा धीरज हे। तो हमन बाइक में जात हन और देख सकत हो रोड में सब बहुत मेला जाए बर आत जात हे गाड़ी में। तो चलो चलथन मेला और आप मन से मेला मिलथन, है ना? तो चलो चलथन मेला। तो संगवारी हो, फाइनली देख सकत हो आप मन, हमन पहुंच गए हन मरका के मेला। और हीना भी हे, उतर के गाड़ी ले और धीरज भी उतर गए हे। तो चलो चलथन मेला साइड। और पहले जाबो हमन मंदिर जाबो और मंदिर में नारियल चढ़ा लेबो, ओकर बाद फिर मेला घूमबो। तो आज के ब्लॉग में हमर बने रहो, मेला दिखाथन आप मन ला। तो का का सामान हे मेला में और मस्ती करथन मेला में। चलो तो ब्लॉग में बिल्कुल बने रहो आप मन और दिखाथन आप मन ला मेला में घूमबो तेला। तो चल चलथन मेला साइड। चल। चालू। तो संगवारी हो, फाइनली हमन मंदिर पहुंच गए हन और अगवा गए हमर पंडा महाराज। तो जात हन अब मंदिर। भीड़ कहीं ना, भीड़ हे। साहब, ले। चलो। दे दे भैया। तो संगवारी हो, फाइनली हमन मंदिर से आ गए हन और अब चलथन मेला घूमे साइड। तो आप मन दिखाथन मेला तरफ, तो देख सकत हो। और हमन जाथन तीनों कोई मेला घूमे बर। तो आवाज मोर आप मन तक नहीं आ पात होही, तो माइक के उपयोग करूँ मैं अभी। बहुत भीड़ हे, है ना, तो आवाज नहीं आ पात होही, तो अभी माइक लगाहूँ संगवारी हो। और चलथन मेला साइड और आप मन घुमाथन। पूरा पगला पार्टी आ गई संगवारी हो। तो माला ले। तीन ठो लेबो, कुछ कम नहीं करे बाबा। हाँ। तीन ठो लेबो का, तीन ठो लेके। हाँ। तो माला लेके मैं लेबो का संगवारी हो। छोड़ना रे। मस्त टेडी बेयर हे संगवारी हो। कितना ले भैया? कीमत है? बाप रे। का, 450 का। छोटे छोटे टेडी बेयर 450 रुपये बोलत हे संगवारी हो। बहुत महंगा बतात हे। का बोलत हे ना? हाँ। पिछले साल से लेकिन ये साल बहुत भीड़ कम है, काबर कि 2 साल तक कोविड-19 के कारण से मेला नहीं लग पा रहिस हे और ये साल मेला लगे है, लेकिन भीड़ बहुत कम है। कान वाले नहीं चाहिए, वो वाले गला, वो साइड तालाब। तो देवी जी के लिए मंगलसूत्र खरीदे बर जात हन। तो बस भाई, तो सब पहचान के मिलत हे और पूछत सब झन। ये जी बच्चा मन के लिए सामान खरीदत हे और मैंने दुकान में, ओके, तो बस हमें नया सामान खरीदा के बच्चा मन के लिए और बहुत दूर है, दूर है बहुत और घूमत घूमत थक भी गए हमन। तो ये साइड कपड़ा उपड़ा सामान लगे हे। 150 रुपये में सामान। कौन साइड? का दिखाते हैं? सैंडल? दे मेरा, पूछबे क्या दे? देवी जी सैंडल देख के और सैंडल खरीदे के मन लगत हे। तो सैंडल, ऐसे करना, पीछे में सैंडल लगे हुए हैं। तो देवी जी सैंडल लूँ कराती। आज पसंद है, आज तो। हाँ? नहीं, अच्छा नहीं है। चल, कौन सा है? फिरोज, गाड़ी लेबे, गाड़ी? ले बस। गाड़ी हवा है? इतना सुंदर सुंदर गुड़िया है संगवारी हो, देख सकत हो मेला में। और मस्त मस्त टेडी बियर भी आए हैं। इसको दिखाओ, पकड़ो, दिखाओ। क्या दिखाओ? हाँ, खरगोश भी आए। और ये चप्पल वप्पल है। छोटे छोटे खरगोश भी आए हैं। देख सकत हो, टेडी बियर आए। संगवारी हो, झूला ले लेथन और झूला में हमर सब झूला दे, झूला निकाल दे। 20 रुपये दे दे, नहीं मिला। सब्जी उब्जी पकड़त बनी। दे ही ना, पैसा दे। 20 रुपीज। रख दे, रख दे, मत छू, मत छू। ले जल्दी, इहिला ले, इहिला। 10 वाला खवा दे, लेके आ। तो खा भाई। 10 वाले दे ना। कौन देते, कौन? एक ठो भाई। के पैसा दे तो भाई। बना लेता हूँ, तो वो नहीं, अच्छा नहीं लगता। बहुत, बहुत, बहुत प्यास लगी संगवारी हो, और हमारे गन्ना जूस पिए बर। आधा कलर गन्ना जूस। गन्ना जूस। नहीं पाए थे। तो प्यास लगी संगवारी हो, तो गन्ना जूस। विराज, चल रे। तो चलो, गन्ना जूस पी लेते हैं, फिर आप लोग से मिलते हैं। खर्चा पानी। बहुत भीड़ हे मेला एकदम। संगवारी हो, मेला तो घूम रहे हन, तो चलो चलथन अब घर। तो आज के ब्लॉग ला यही में समाप्त करथन, और कमेंट करके जरूर बताहू कि ब्लॉग कैसे लगिस आप मन ला, और ये ब्लॉग अच्छा लगी तो वीडियो लाइक और चैनल सब्सक्राइब जरूर कर दू, काबर कि वीडियो लाइक करथो तो हमला अच्छा लगथे संगवारी हो। तो बिल्कुल ये वीडियो आप मन ला कैसे लगी बिल्कुल कमेंट करके बताहू, काबर कि हमर नया नया ब्लॉग आप मन तक जरूर पहुँचे। धन्यवाद, जय जोहार।